हाँ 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 हेज आगु आइलो रे साढ़े देला मामू बोले हिसुडी टिक बड़ा बड़ा आगु आइलो रे अरे पछर जाउडी आगु आ हां आउडी आगु आ आगो खाई दे पछ बाड़े आगु आ अरे आगु आ बड़ा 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 हाँ हेडे बड़ा बड़ा आगुरो पछरो तो मागुनी बाई आओ बाड़े घरे फैक्ट्री देखो आगे तो रोज रोका तो बाई आओ जोटाटी देख जानिनी होला रे खाली गाल बबुड़ी अछि ये भी जीजू आइला ए सला वर्तमान सामने देखो ये गाड़ी का दे दियो आंसर की बात है दियो बड़ा ए बोलो वर्तमान बिकी बंदीटा खाई की जाओ सुधी देखा जाए छप्पर होती के हांडे पूरा हार हो गला टिके अरे कहने देखा जाऊ देख हां आजा हेड़े ए कहनी कहिले मजा कौन भाई ए बाड़ी क्या बाड़े वाला बड़ा अरे हाँ बड़ा हाँ बाड़े ये 100 टका जिनस वाले ढेर अंडे गाड़िया को ना बड़ा बाड़े पहलन हाँ बाड़े बड़ा के बड़ा अच्छा आगु को बड़ा ना रे बेसी आगु को आइलु रे बड़ा हां बागु बाड़े जा तमे को तो बापा को हम भाई बहन यार ऐसे जी बड़ा बाड़े एकता वाले दादा